जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने उनका स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आज एगो हम राधा और कृष्ण कर प्रसंग से संबंधित एगो दोहा और चौपाई में रचना बनाए कर कोशिश करी। कैसन लागी, आपने मन जरूर कमेंट करके बताओ। काले की अपने मन देखी ला कि रामचरित मानस में दोहा चौपाई का बहुत सुंदर प्रयोग हुई है, तो एक छोटा सा कोशिश करा थी। जब वृंदावन के छोड़ के कृष्ण जे हैं मथुरा चल जाए ना, गोकुल के छोड़ के मथुरा चल जाए ना और गोपी मन और राधा मन पूरा उदास हो जाए ना, विरह में रहे लागे ना और किस कान्हा कर आसरा देखत रहे ना, आइज आवे, आइज आवे, काइल आवे, आबे नहीं करे, आबे नहीं करे। वही भाव कर, राधा कर भाव के यहाँ उकरे कर कोशिश करी। तनिक उन टूटल फूटल बोर्ड में लिख भी इके देखा थी और ई पहला जो पैराग्राफ है से दोहा बट लिखी और ये बटे चौपाई में है, तो थोड़ा सा अगर तो ये कहाँ चल गेले मोर से अति दूर, काले नहीं आले कान्हा मन में न खेदी। तो ये कह रहिस कान्हा झठे घुर आबू, काले नहीं आले कान्हा बन गेले बेकाबू। तोर बिना मोके लागे सोना सोना, कहिया ले आबे कान्हा मोर ठीना। तोर बिना मोके लागे सोना सोना, कहिया ले आबे कान्हा मोर ठीना। तोर बिना मोके भूख नहीं लागे, तोर बिना मोके चैन नहीं लागे। झटे घुरी कही के काले चली गेले, आसरा दिखाए कान्हा काले मन तोड़ले। तोरे असरे कान्हा मोर नीर ढर के, धक धक मोर जीवा कालेज फर के। असरा देखाए कान्हा काले मन तोड़ले, तोरे असरे कान्हा मोर नीर ढर के। तो ई एक छोटा सा प्रयास रहे। कैसन लागलक, आपने मन जरूर बताओ। अगर अच्छा लागी और सही जाती तो कोशिश करब कि कर में और वृहद उके बनाए कर कोशिश करब और अच्छा रचना लाने कर कोशिश करब। तब तक लागिन आपने मन से विदा मांगे थे। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।